घड़ी सुनी उनका स्टेज पर पिटाइल बनी। हाँ। उनका स्टेज पर लाठी से पिटाइल बनी। हाँ। वो हमार गमछी ओढ़ के भागल बा। चूना टीका को के सबे जानता अपना बेटा के खातिर ना कोई नहीं, उनका खातिर कोई नहीं। बाबूजी हम आज खोल के कहतनी ई बात जरूर जनाई हलनी जी। उनकर बाबूजी कड़ीखा चूना के टीका को के बेटा के हीरो ना बनौले। हाँ। लेकिन हम कड़ीखा चूना के टीका कइले बनी। वाह, बहुत बढ़िया। कड़ीखा चूना को के हेलीकॉप्टर पर चढ़ौले बनी। विशेष कुछ पापा जी कलाकार ना हुए, उनका पापा जी नाच के लबार हुए। ई बात के मीडिया वाला ना जानत रहे। आज हम शंभू बाबा खोलत नहीं, रउआ लोग नहीं जानते जे उनका पापा जी हीरो के पापा हुए। लेकिन हम वो दिनवा देखले बनी। अब विशेष ना खोलत। अच्छा, गजेंद्र भाई के भी छोड़ दले, कादू सुबोधो जी के छोड़ दले। दिन रहे 60 आदमी, सुभाष शर्मा, गजेंद्र पियकर, शंभू तिवारी, सुबोध अकेला, कृष्णा बेदर्दी, महेश परदेसी जी, पवन पांडे, हमार बच्चा लाल मुखिया, अशोक शाह से चाउर मांग के खिचड़ी बना के खियल बनी। जौन घड़ी ललटेन जड़े, बीरबल डीलर से तेल मांग के रखले बनी। यही अपना मुखिया जी का पलानी में गवाई बोरा पर चट्टी पर। और घड़ी हम गमछी ओढ़ के नाची, रिहर्सल कराई। लेकिन होला सारी लाल का चलते हमारे बाबूजी अलग कैले पड़े। हम 5 भाई। या कसारी लाल सब रहे लगले। हमारे बाबूजी कहला कहाँ से लेके सब लोग के जुटावे लो, खियावे लो। हमारे भाई लोग अलग कर दिल। जेकरा खातिर सब कुछ कोई नहीं, अब हमरा खातिर कुछ नहीं किया। हम ये कब उ जहाँ बारे बढ़िया बारे, सब मुती भरी अपन बढ़िया बारे। बड़ा सिवा नारा बोलिया बक्सर कौन केसेट के दुकानदार हुई है जेकरा गोर पर हम नहीं के गिरो चलावे खातिर जे कैसेटवा रख लो। हाँ, एगो कैसेट रख लो, हमार बजाओ। ये हमार कैसेट है। एमा शंभू बाबा बारे, एमा शंभू बाबा लाबारी कइले बारे। आ गावल हक हमरा खेसारी। पवन सिंह ना हुई नहीं कहियो जीवन में ना है, जीवन में ना कहे ये जीवन उत्सर सती पुत्र हुए। पवन सिंह के जे झाल बजावत रहे छोटू बाबा, ओकरा के अपना जोड़े रखले बारे। आजो पवन सिंह के जे अंगया राम अंगनी बजावत रहे, वो लोग के सब कलाकार के पवन सिंह घर बनवा दिया। कौन कलाकार के का कइले? एगो पलानी बनौले बड़े खेसारी अपन बनवाओ तेरे बड़का। खेसारी फोकस करल है। कोई एमपी विधायक बुलाता है, ओकरा रुपया ही बांट दी है। 5 गो लोग से फोटो खिंचवा ली है। के बांटता था खेसारी? के बटले बा तो खेसारी पैसा देता रहे। के उनके घर में आग लग जाई, खेसारी चल जाई है। के बांटता तो खेसारी बांटता रहे। पैसा खेसारी के ना हो, पैसा कोई एमपी विधायक देवला बोला वाला उनका के जाले। एक घड़ी तो मिर्च से चोरिया न तो कोड़ी बापो मतारी के भूला जाला। मन्ने रुपया के घमंड में चूर बड़े, रुपया के घमंड में चूर। हम ये को शंभू बाबा रोए कहे लगले, उ सब दिन याद पार समय याद पर हमरा उ दिन याद बा। जहिया 4 गो रोटी हमरा मेहरारू बनावे, एगो उ खास, एगो हम खाई, एगो सुबास भाई खास। सब ठीक बा भाई, सब पूछबे मत करो। साड़ी जी के हम वो दिन से जानता नहीं जहिया 2 गो जामा पहनत रहे। माने बेटा हम जामा में लगावे के ना रहे, तहिया से हम खेसारी जी जहिया 4 गो रोटी हमरा मेहरारू बनावे, एगो उ खास, एगो हम खाई, एगो सुबास भाई खास। सब ठीक बा भाई, सब। इस वक्त हम डुमरसन में हैं और हमारे साथ जो व्यक्ति है इनका नाम है शंभू बाबा। शंभू बाबा कहने का मतलब ये है कि भोजपुरी इंडस्ट्री में एक बहुत बड़ा कलाकार है जो अपने आप को ट्रेंडिंग स्टार बोलते हैं और वो ट्रेंडिंग में रहते भी हैं। और भोजपुरी को बहुत हिट मशीन भी उनको कहा जाता है। बहुत सारा हिट गाना भी दिए हैं। इनका नाम है खेसारी लाल यादव। हालांकि एक्टिंग बहुत अच्छा करते हैं, लेकिन उनकी शुरुआती कैरियर से लेके और उनके गुरुजी हैं जिनका नाम है शंभू बाबा। हम इनसे बात करेंगे कि वो कैसे क्या किए। लेकिन सबसे बड़ी बात यह है कि शंभू बाबा को खेसारी लाल यादव छोड़ दिए हैं। छोड़ना कहने का मतलब यह है कि जिसको इन्होंने स्टार बनाया, पाल पोस के बड़ा किया, अब इनका बुढ़ापा का सहारा नहीं बन रहा है। अब इस मठ में इनको रहना पड़ रहा है। इसका भी वजह जानेंगे। किशुनदास का मठ है। अच्छा। चलिए हम तमाम भोजपुरिया भाई से 10 जोड़ के प्रणाम करब। आज हम अपना
घिनाली बाबा रामकिशुन दास का मठिया पर बानी। आई मठिया के पूरा प्रांगण बनावल हमारे परम आदरणीय बाचालाल मुखिया जी के ह। तन चारों बगल पहले जी घुमा जी के दिखा घुमा दी। के हम ले लेते हैं विजुअल ले ली। हाँ। अच्छा ये बताई रउआ खेसारी जी के कैसे जाना तनी? खेसारी जी के हम वो दिन से जानतनी जहिया 2 गो जामा पहनत है, माने बेटाम जामा में लगावे के ना रहे तहिया से हम खेसारी जी के जानतनी। अब विशेष का पूछे के बारे रउआ हमरा से पूछी। अच्छा तो उनका के केंग स्टार बनल लोग कहला कि रउआ शंभू बाबा उनका के स्टार बनल। शंभू बाबा मैं का बाजे स्टार बनई है। हाँ हमरा ए मठिया के देन भइले, डुमरसन के देन भइले, डुमरसन में जे भी आइल हुए स्टार बनल। हाँ सब लोग का जोड़े शंभू बाबा मेहनत कइले, हम मेहनत करीले। जे भी डुमरसन का धरती पर आवेला ए मठिया के देन बा, हमरा दुर्गा माई के देन बा, सब लोग स्टार बनला। हम मेहनत करीले। आजो हम कहते नहीं इहो सच बा कि वहाँ के खेसारी जी कहाँ माने कौन प्रोग्राम में रही तो रउआ लिया के का जी। हाँ का पाचा बाबा का ऑर्केस्ट्रा में खेसारी हमरा से भेटैले, बड़का बड़का झोंका गीत गावत रहे, नाचत रहे। तो हम देखनी तो कहनी जे इतना सुंदर तू गाना गावत रह, तो चल हमरा कीर्तन में रहो। हम आजो कीर्तन गाइले। तमाम भोजपुरिया भाई लोग जाने खेसारी जी माने डांस करत रहनी, सलवारे सूट पहन के, कोई पैंटे शर्ट पहन के नाची तो नाचल नाचत रहनी। हाँ तो हम देखनी तो कहनी हमरा अच्छा लागल। हमनी इतना सुंदर तहार आवाज बा, चल हमरा लगे रहो गाओ। आजो हमरा जोड़े 20 को चेला लो हमरा वही पलानी में रहेला जहाँ वो रहला 8.5 साल। पलनिया में रह हमरे पलनिया में 8.5 साल। हाँ। यही सुभाष जी का दुकान पर, यही बच्चा लाल मुखिया जी का दुकान पर हम बोरा पर गो ले बने, बोरा पर नीचे बैठा। हाँ आज नु डुमरसन वाला मसरकला रोड ऊंच हो गई बा, पहले हाथना खाल रहे मालिक। हम सब लोग से कहते हैं, लेकिन उनकर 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 रुआ पापा जी के भी बारे में कुछ कहते नहीं ना, बाद में कहब। पहले उनके बारे में पूछल जाओ महाराज। लेकिन सब लोग हमरा खातिर ठीक बा, हम वो लोग खातिर ठीक बानी। हमरा केहू से केहू कर ले। एक बात रउआ स्थिति बहुत खराब बा, कैसे कि खेसारी लाल जी के बड़ा बड़ा बिल्डिंग यहाँ भी बनता, मुंबई में भी बन गई, कौन को गाड़ी किन ले, आ शंभू बाबा मठिया में रहते रहे। चली महाराज तो हमारी स्थिति कोनो खराब नहीं के, हे से बढ़ के कोनो बिल्डिंग नहीं के। अच्छा हाँ मठिया से बढ़ के कोनो बिल्डिंग हमरा खातिर नहीं के। हाँ तो रुआ के छोड़ कहे दले खेसारी हमरा के, अब भगवान जानता रहे, बाबा जानता रहे जे काहे खेसारी छोड़ले। लेकिन जे भी बेटा बेटी पोसला, एगो बाबू कहलक बात जे बेटा बेटी पोसला आशा लगा के पोसला, वैसे ना रउए ना 50 को न्यूज वाला हमरा के आके ये एगो प्रश्न, ये एगो सवाल करे लग जे काहे खेसारी छोड़ले। तो कहीं हमरा से गलती भइल, गुरु से गलती हो गई। रुआ बोलते बोलते आंख भावुक हो गई, रोल जैसन आना तो कहीं उनका से गलती भइल, कहीं ना कहीं तो राज होई। तो माने काहे माने जो आदमी जेकरा के माने बेटा बेटी लोग पोसेला कि बड़ होई तो सेवा, जेकरा रुपया हो जाला बापो मतारी के भुला जाला। मन्नी बात माने रुपया घमंड में चूर बड़े, रुपया के घमंड में चूर। हम ये को शंभू बाबा रोए काहे लगले, उ सब दिन याद पार के समय याद पर हमरा उ दिन याद बा जहिया 4 गो रोटी हमरा मेहरारू बनावे, एगो उ खास, एगो हम खाई, एगो सुबह सुबह ही खास। सब ठीक बा भाई, सब पूछबे मत करो हमरा से। माने इतना माने रोए लगनी बाबा देख सकतनी तस्वीर में, तो 2 गो रोटी उहे खास। सब ठीक बा, हम का कहतनी का नहीं ठीक कइले हम का खाती। लोग के गाड़ी सुननी, गाड़ी सुननी, उनका स्टेज पर पिटाइल बनी, उनका स्टेज पर लाठी से पिटाइल बनी, वो हमार गमछी ओढ़ के भागल बड़े। लेकिन आजो शंभू बाबा बड़े। हम ये कहले जी यहाँ बा आगे बढ़ जाओ, शंभू बाबा बड़े। शंभू बाबा रोए कहे लगले, उ सब दिन याद पड़ के हमरा दिन हुआ आज वही याद बा। डुमरसन बाजार पर केहू ना 2 गो लिट्टी खाए के पैसा ना रहे, केकरा लगे बबुआ का लगे, हम दुलार के बबुआ बा कहले उनका के। वो दिनवा हमरा याद बा, लेकिन रुपया पर सब लोग बदल जाला, हम सब कहले। लंदन में लिट्टी खाता रहे, खाए दी पूरा परिवार, लंदन में खास चाहे अमेरिका खास, आ डुमरसन के लिट्टी उनका भोर ना पड़ी। डुमरसन के लिट्टी उनका, लेकिन अब तक खाहू नहीं खाना डुमरसन के लिट्टी, रोगो के छोड़ देले। उ घरवा के रुआ 2 गो रोटिया जन कहतनी कि मेहरारू और 2 गो रोटी बनावस तो आंख में आंसू भर गइल बा देख सकतनी।
वो रोटिया तो पूछो आप भाभी से पूछे आवे रुआ मेरा ना। से पूछे ना काहे तो मेरा कहते हैं कि जा तू ऐसा ना भागा आदमी के पाल धला। उससे का भइली के जानता। हम्म, ये दुनिया के परंपरा हो जी, आगे बढ़ जाला पिछला के छोड़ दी। पिछला के छोड़ हाँ जी, आगे बढ़ जाला पिछला के गरीब के छोड़ दी। वो आगे बढ़ गए हेलीकॉप्टर पर चढ़े लगल, लेकिन उनकर बाबूजी हम आज खोल के कहतनी ई बात जरूर जनाई हलनी जी। उनकर बाबूजी कड़ीखा चूना के टीका क के बेटा के हीरो ना बनौले, लेकिन हम कड़ीखा चूना के टीका कइले बनी। वाह बहुत बढ़िया। कड़ीखा चूना क के आ हेलीकॉप्टर पर चढ़ौले बनी। विशेष कुछ ना कह, भुला गए आज मीडिया लोग लगे रउआलो नहीं हमारे गर्जिया नहीं। अच्छा अच्छा, आरती न्यूज वाला एक बार न्यूज चले। हाँ आरती न्यूज वाला ना, बहुत न्यूज वाला लोग आवेला तो हम केहू के आजो उनका शिकायत नहीं करो, आजो कुछ शिकायत नहीं दर्द झलक गइल, लेकिन हुए न कहतनी जे कड़ीखा चूना टीका क के सबे जानता। अपना बेटा के खातिर ना कहनी, उनका खातिर कहनी। देख सकत नहीं आंख से आंसू उनका चली उनका पासम पर चली हमार ठुकरा देला। उससे हमरा कोनो बात नहीं के। आई एगो बात मीडिया वालों से कहब कि 5 लाख 10 लाख रुपया खेसारी दे देता रहे, उल्टे पुल्टा बोलता लोग। के कैलक है आरती न्यूज वाला देख सकते नहीं जौन है फोकस लगातार व्यक्ति कहे ले यहाँ पे बाबा कितना बड़ा एग्जाम लगाओ तनी इहे के न्यूज चला के कुछ लोग से पैसा लेके यहाँ के हाईलाइट होके खिलाफ चला देलक। हमरे से बात पूछ के हमरे से कह के हाईलाइट होके खेसारी से जाके मिल के पैसा दे के 5 लाख 10 लाख तो हमरा लगे रुपया नहीं के। हमार बात पूरा ऑल इंडिया पूरा भारत के लोग सुनेला। हमें बाबा का मठिया पे कहतनी आई देन बा जी, ये सरकार के देन बा, ये कुछो ना हमरा कोनो चीज के कमी है नहीं के। बहुत सारा लोग के स्टार बनले बनी हम सुन ले पूछो ना, सब यहाँ का स्टार बनाइले, हमार दुर्गा माई स्टार बनाइली, हमार डुमरसन के धरती स्टार बनावेला। हम कोरम करीले, कोरम मेहनत करीले, आजो मेहनत करीले। अपना बेटा के काहे न बने, आजो मेहनत करीले। अपना बेटा भतीजा के काहे न वो घड़ी बेटा छोट छोट रहला, सब नु बेटा सियान भइल बा, सब कुछ भइल बा। अब बेटा लोग सियान भइल बा, लेकिन हम कोरम बेटा केकरा के समझनी फिर जेकरा के बेटा समझनी उ तो बेटा उहे निकलल। अब का कहता। अच्छा घर भी बनवाओ तारे, उनकर पापा जी कहत कि हम बहुत बड़ा कलाकार। तो अपन घर बनावता रहे, उनका पापा जी कलाकार ना हुए, उनका पापा जी नाच के लबार हुए। ई बात के मीडिया वाला ना जानते रहे। आज हम शंभू बाबा खोलत नहीं, रउआ लोग नहीं जानते जे उनका पापा जी हीरो के पापा हुए, लेकिन हम उहो दिनवा देखले बनी। अब विशेष ना खोला। अच्छा, गजेंद्र भाई के भी छोड़ दले, कादू सुबोधो जी के छोड़ दले। दिन रहे 60 आदमी, सुभाष शर्मा, गजेंद्र पियकर, शंभू तिवारी, सुबोध अकेला, कृष्णा बेदर्दी, महेश परदेसी जी, पवन पांडे, हमार बच्चा लाल मुखिया, अशोक शाह से चाउर मांग के खिचड़ी बना के खियल बनी, जौन घड़ी ललटेन जड़े, बीरबल डीलर से तेल मांग के रखले बनी। यही अपना मुखिया जी का पलानी में गवाई, बोरा पर चट्टी पर, और घड़ी हम गमछी ओढ़ के नाची, रिहर्सल कराई। लेकिन होला भाई, होला ये सब। अब हमरा से विशेष कुछ बात। अच्छा, एगो डायलॉगवा जन हो रोल के बहुत फेमस रहे, आमा जी वाला, उ तनी 2-3 गो कह दी। का डायलॉग कुछ बबुआ केंगो ना, तनी एगो डायलॉग बोल। दूसरा मूड बनेला तो होला भाई, सब ठीक बनी। दोसर बात बा, आ रउआ लोनी हमार गर्जियन है, जे भी ई चैनल देखता सुनता, वो लोग से एक एगो बात कहब, सब लोग आगा बढ़ो। अच्छा, रउआ यही गांव के हैं जी? बाबा जितना बात कहत में कितना सब सही बा एकदम। खेसारी लाल यही जा रहत रहनी यहाँ के भैया, और शंभू बाबा लगे पूरा मतलब कि घरे रही लो, काम करी लो, देखी लो, शंभू बाबा देखाई सुनाई, सब लोग के खियाई पियाई, काम कराई। खेसारी लाल का चलते हमारे बाबूजी अलग कैले पड़े, रउआ के हम 5 भाई। या खेसारी लाल सब रहे लगले, हमारे बाबूजी कहला कहाँ से लेके सब लोग के जुटावे लो, खियावे लो। हमारे भाई लोग अलग कर दिल, संघर्ष कैले बनी, मेहनत कैले बनी। हम कीर्तन गा के सब लोग के खिया पिया के रखले बनी, सबे जानता। लेकिन हम आजो खुश बनी, आजो हम अपन कीर्तन गाइले, आजो मेहनत करीले। ये अलग कर देलक जे माने ओकरा स्थिति घर के। हाँ,
सही रहे वो बेड़ा सही रहे, लेकिन भाई लोग कहे जे ई अनेरिया हो गई, 10 गोरा के ले आके दुआर पर खियावता बैठावता रखले बा केसेट गवावता, खिया देले हमनी के काफी बात बुझत नहीं। तो बाबूजी माई सब लोग से संघर्ष करके अलग कनिया आ जेकरा खातिर सब कुछ कोई आ उ हमरा खातिर कुछ नहीं किया। वो हल्ला मार देला। हम ये कब उ जहाँ बारे बढ़िया बारे सब मुक्ति बारी अपन बढ़िया बारे, खुश रहस। हाँ खुश रह खुश रह, लेकिन एगो दिन आई वही है, आई हैं समय के पड़ी। एगो दिन आई डुमरसन का धरती पर जरूर खेसारी ला लई है, ये बात जानी। का मैसेज में का कहे हम लोग से अंतिम बार का कहे? अंतिम में ये कहब कुछो ना, गुरु से कपट मित्र से चोरी आ न तो कोड़ी। बाबा स्पष्ट रूप से कह दिल बानी कि गुरु से कपट, हाँ मित्र से चोरी, मित्र से चोरी आ न तो कोड़ी। कोरी कहीं ना कहीं बदुआ भी देते नहीं। बाबा काफी नाराज बनी, लगातार यहाँ के आंख से आंसू आवता बह जाता, कैसे कि दर्द जन बा यहाँ के देखले बनी, घर से संघर्ष करके गांव वाला से रुपया का भीख हो, मांग के। हम बबुआ से कहब जे रुपया मरे का दिन उनकर रुपया ना जाई, डांडा ले कटा जाई, जाई उ है प्रेम भाव। जौन प्रेम भाव हम कोइले बानी, हम पिटाइल बानी चारों पांचों जिला में, छपरा सिवान आरा बलिया बक्सर, कौन केसेट के दुकानदार हुई है जेकरा गोर पर हम नहीं के गिरो चलावे खातिर जे कैसेटवा रख लो। हाँ एगो केसेट रख लो हमार बजाओ, ये हमार केसेट है, एमा शंभू बाबा बारे, एमा शंभू बाबा लाबारी कइले बारे, आ गावल हक हमरा खेसारी के। कौना दुकानदार का, कौना रेडियो वाला, कौना साउंड वाला का गोर पर नहीं के गिरल ए महाराज। तो आज उहे लोग पूछला, उहे साउंड वाला, उहे कैसेट वाला, उहे रेडियो वाला, उहे सब लोग पूछला का शंभू बाबा, तो शंभू बाबा कहाँ मर गइल बारे। अच्छा ये बेरा के दौर में खेसारी बढ़िया बड़े की पवन सिंह? पवन सिंह, पवन सिंह ना हुई नहीं कहियो जीवन में ना है, जीवन में ना कहे ये जीवन उ सरस्वती पुत्र हुआ। पवन सिंह, पवन सिंह के जे झाल बजावत रहे छोटू बाबा, ओकरा के अपना जोड़े रखले बारे आजो। पवन सिंह के जे अंगया राम अंगनी बजावत रहे, वो लोग के सब कलाकार के पवन सिंह घर बनवा दिया। ई कौन कलाकार के का कइले, एगो पलानी बनौले बड़े खेसारी, अपन बनवाओ तेरे बड़का खेसारी फोकस करल है। कोई एमपी विधायक बुलाता है, ओकरा रुपया ई बांट दी है, आ 5 गो लोग से फोटो खिंचवा ली है, के बांटता त खेसारी के बटले बा, तो खेसारी पैसा देता रहे, के उके घर में आग लग जाई खेसारी चल जाई है, के बांटता तो खेसारी बांटता रहे, पैसा खेसारी के ना हो, केकर पैसा कोई एमपी विधायक देवला बोला वाला उनका के जाले। ये घड़ी तो 2 एगो जाति में रउआ खिसिया मत, रउआ बाबुआ साहब जाति से जुड़ल बनी, हम पंडित जी जाति है। ये घड़ी 2 जाति में राजनीति है चलता, बबुआन अहिरान, लेकिन ये चीज ना होके, लेकिन ना होके के चाहिए। कलाकार के कोनो जाति ना होला, कलाकार के कोनो भेद ना हो। रउआ बाबू साहब जाति से बनी, हम पंडित जी जाति हम जात करबे ना करी, लेकिन ऑल इंडिया में पूरा ये जाति चलता, बबुआन अहिरान। तो हम साफ कहिले हाँ, तो हम बुड़बक बनाई, अब शंभू बाबा ना हम पढ़ल लिखल है ना सब कुछ कही। हमार जाति सब जाति है, एगो डोम बोला ओकरो दुआर पर जाए, डोमो हमार बबुआन अहिरान कहले रहलो तो खेसारी के रउआ इतना ना करो। ओ बेरा केहू ना करे, केहू ना करे, हम ही कहे बच्चा शाह जी से रउआ चाउरवा मांगे ना जाती, अपना मुखिया जी से चाउर मांग के खिचड़ी बनाई सुभाष का दुकान पर, खियाई सब लोग के, ललटेन मार के बीरबल का दुकान से तेल ले आके बोड़ा पगवले बनी, बोड़ा पर विश्वकर्मा पूजा का दिन कहीं जे कहे कपड़ा दी मुखिया जी, हमरो के मुखिया जी देवले आजो दिले मुंह पर कहतनी, विशेष सब कुछ मत कहवाई लोने। अंत में का कहे? अंत में ये कहब जे उ बबुआ जहाँ बारे उ राजा बन के राज करस, शंभू बाबा राजा बारे। आज हम भीख मांगा नहीं की, प्रेम से जीवन सुखी है, प्रेम ही से प्यार है, प्रेम से जीवन सुखी है, प्रेम ही से प्यार है। प्रेम नहीं है जिस नर में उ नर 20 में बेकार है। प्रेम हमारी टूट ही मरैया वो भी हमारी स्वर्ग है। प्रेम नहीं तो सुंदर भवन वो भी कारागार है। प्रेम ना होके उनका 20 तोले होके तो उ जेल के समान बा। विशेष कुछ ना कहब। जय हिंद, जय भारत, जय मां शारदे, जय मेरे भोजपुरिया भाई लोग। जय हिंद।